बाय अशा काम या ठिकाणी आम्ही करणार एक टीम म्हणून काम करणार आणि आपल्याला मी सांगतो जसं मला मुख्यमंत्री कार्यकाळात जसं देवेंद्रजींनी आणि अजितदादानी मदत केली सहकार्य दिलं तसंच आता मी उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना पूर्ण सहकार्य पूर्ण पाठिंबा आणि या राज्याला पुढे नेण्यासाठी एवढी जी काय मेहनत करायची आहे त्या मेहनतीमध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही म्हणूनच आज मी पुन्हा एकदा केंद्रीय नेतृत्व जे आहे ते त्यांना आदरणीय प्रधानमंत्री मोदी जे आहेत गृहमंत्री अमित भाई आहेत भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नड्डाजी असतील आणि अनेक मंत्री जी आमाला के मदे जे आहेत त्यांनी आम्हाला अडीच वर्षामध्ये जे मदत केली राज्य सरकारला कारण जेव्हा आम्ही डबल इंजिन सरकार म्हणून म्हणत होतो खऱ्या अर्थाने त्यामुळेच देखील आम्ही खूप मोठा पल्ला गाठू शकलो आणि म्हणून मी नवीन आपले आमचे सहकारी नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र जी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो मनापासून त्यांची वाटचाल जी आहे ती यशस्वी वाटचाल ठरव आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राचा विकास अधिक वेगाने वेगवान घडेल गतिमान सरकार म्हणून आम्ही टीम म्हणून काम करू अशाच प्रकारच्या भावना या ठिकाणी व्यक्त आज तो crawl... के ऐतिहासिक शपथ ग्रहण समारोह में देवेंद्र फडणवीस जी के मुख्यमंत्री पद के उन्होंने शपथ ली हुई है उनका मैं अभिनंदन करता हूँ नए दिल से हृदय से अभिनंदन करता हूँ और मैं उनको आगे के भविष्य के लिए शुभकामनाएं देता हूँ मैं तो इतना ही कहता हूँ कि ढाई साल का जो महायुति सरकार है कि महाराष्ट्र एक प्रगतिशील राज्य है महाराष्ट्र देश को वैचारिक दिशा देने वाला राज्य है और ऐसे राज्य का मुख्यमंत्री बनने का मौका मेरे जैसे सर्व सामान्य किसान परिवार में से एक शिंदे को मिला कि आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी का धर्मवीर आनंद साहब जी के आशीर्वाद से मिला और मैं ये भी कहूँगा कि आदरणीय देश के लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी इन्होंने भी हमें पूरा सहयोग किया पूरी ताकत दी और इस देश के एकदम डैशिंग मंत्री अमित भाई जी इन्होंने भी हर समय हमें हर समय हमारे हर संकट में हमारे पीछे पूरी ताकत से खड़े रहे तो भी और पूरे सभी मंत्रियों को मैं केंद्रीय मंत्रियों को भी धन्यवाद देना चाहता हूँ कि उन्होंने भी हमारे हर प्रस्ताव को मान्यता दी है और इसीलिए तो हम लोग ढाई साल में बहुत काम कर सके एक ऐतिहासिक हमने निर्णय कितने निर्णय लिए हैं आज तक के इतिहास में इतने कम समय में इतने ज्यादा काम इतने विकास के प्रकल्प और कल्याणकारी योजनाएं कभी भी मुझे लगता है आप भी याद करो आपने भी कई सरकारें देखी है इस ढाई साल के कार्यकाल में जितने निर्णय हमारी सरकार ने लिए वो ऐतिहासिक है और ये सुनहरे अक्षरों से लिखा जाएगा ये भी मैं कहता हूँ और हमारी टीम मैं था देवेंद्र जी अजीत दादा हम काम कर रहे थे दिन रात काम कर रहे थे और इस राज्य को आगे बढ़ाने का काम किया हमारी लाडली बहना लाडले भाई लाडले किसान लाडले जस्ट नागरिक सभी लोगों ने भर भर के लाडली बहना को विशेष तौर से धन्यवाद देना चाहिए कि उन्होंने इस बार किसी का सुना नहीं और सभी लोगों ने इस महायुति सरकार को आशीर्वाद दिए मैंने कहा था कि ढाई साल के सरकार के कार्यकाल को ये ये इस चुनाव में हमें उसका नतीजा देखने को मिलेगा जनता का आशीर्वाद मिलेगा और यही हमने देखा कि इस बार पूरे मेजोरिटी नहीं है ये तो बहुत ही विरोधी विरोधी पार्टी के विरोधी पक्ष नेता भी नहीं बना पाएंगे तो इसलिए बहुत कामयाब सरकार रही है और इस कामयाबी के लिए आ, मैं सभी को मेरे सहयोगी दोनों उप मुख्यमंत्री उनको भी मैं धन्यवाद दूंगा हमारे सभी मंत्रियों को धन्यवाद दूंगा कि इतने बड़े पैमाने पर हमने काम किया और मुझे इस बात की भी खुशी है कि जब हम निकले थे ढाई साल पहले चालीस लोग हमारे साथ थे आज सत्तावन फिफ्टी सेवन प्लस तीन आठ लोग ये हमारे विचारधारा के बाला साहब ठाकरे जी को जो विचारधारा है उनकी विचारधारा को हमने आगे बढ़ाया उनका जो हिंदुत्व का नारा है उसे और मजबूत किया और विकास के विकास का एजेंडा जो है हमने चलाया हमारा एजेंडा एक ही है डेवलपमेंट डेवलपमेंट और डेवलपमेंट और इसलिए मैं अभी कहा आपको एक हिंदी फिल्मी भी, भी कहता हूँ पहले मैं सीएम एम मींस मैं खुद को चीफ मिनिस्टर नहीं कॉमन मैन समझता था अभी मैं डी सी हूँ अभी मैं यही समझता हूँ डेडिकेटेड टू कॉमन मैन ट्वेंटी फोर बाई सेवन ये हमारी ड्यूटी है हमारी जिम्मेदारी है और मैं इसलिए बहुत बहुत देवेंद्र जी को उनके मुख्यमंत्री के रूप में आज शपथ ग्रहण उन्होंने की उनका अभिनंदन करता हूँ उनके आगे के कार्यकाल को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ उनके आगे की, आगे की का कार्यकाल जो है बहुत ही यशस्वी है और उसमें जैसे ने मुझे जैसे उन्होंने मुझे सपोर्ट किया मैं मुख्यमंत्री था वैसे ही मैं पूरी तरह उनको सपोर्ट करूंगा सहयोग करूंगा मुझे इतना ही कहना है कि यह सरकार आम जनता की है सर्व सामान्य मानुष की है अभी लोगों को क्या ये विपक्ष को बोलने का भी मुद्दा नहीं क्योंकि लोगों ने ये शिवसेना बाला साहब ठाकरे जी की विचार की शिवसेना सोने तो के ऊपर मोहर लगा दी है और अभी कोई क्या क्या बोलते थे शुरुआत से हमारी घटना वाले सरकार है ये है वो है अभी वो सब कैसे बोलेंगे जरा पूछिए आप तो ये जनता ने मोहर लगाई है और मैं इसलिए यही कहूँगा कि हमारे सभी लोगों को मैं बहुत बहुत धन्यवाद आज ऐतिहासिक शपथ ग्रहण समारोह था और बड़ी जनता के बड़ी जनता के समय समक्ष और सभी जो राज्यों के मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री आए थे आदरणीय प्रधानमंत्री जी गृह गृहमंत्री जी केंद्रीय गृह मंत्री जी और कई केंद्रीय मंत्री और कई राज्यों के मुख्यमंत्री और कई राज्यों के उप मुख्यमंत्री सभी लोगों को धन्यवाद देता हूँ कि वो ये ऐसे बड़े शपथ समारोह में आए तुम संग नाराज हो बाबा मी जिकुम सत्तावीस तारखेला भूमिका स्पष्ट के लिए आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी और अमित भाई जो तो निर्णय मुख्यमंत्री पदा बाबती मध्य आमचसेने का तो पूर्ण पाठिंबा है मी तेव्हाच भूमिका जाहीर केली तुम्ही गावी गेलो तरी नाराज आहे म्हणतात तब्येत खराब असली तर नाराज आहे अरे तुम्हीच मानवता आता तुम्ही आता सूत्र आता सूत्रानुसार सूत्र आता कुठली आहे ते शोधली पाहिजे त्यामुळे काही नाही बघा हे खरं म्हणजे मी काम करणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे मी कामाला महत्व देतो आणि या राज्यातल्या जनतेला त्यांच्या विकासाला महत्व देतो आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत अरे बाबा लाटकी बहिणी योजना जी आहे आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय आपली लाडकी बहीण योजना जी आहे ती लगेच डिसेंबरचा हप्ता हा हप्ता तो तात्काळ हातात गेला पाहिजे त्यामुळे आम्ही पूर्ण त्याच तरतूद केलेली आहे काही त्याच्यामध्ये अडचण नाही कारण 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 तुम्हाला मी सांगतो हो, आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाही सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला

ती योजना सुरू राहणार आता आम्ही मध्ये तशा प्रकारचे त्यामुळे काही चिंता करू नका सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित सगळे खात्याचं वाटप होईल पत्रकारांसाठी काय आता भीत नवीन निर्माण करायचं त्यामुळे अरे हो ना तुम्ही तुम्हाला काय घाई आता लवकरच होईल नाही नहीं, हो जाएगा सब समय पर समयपर होते बाबा श्रीकांत शिंदे होते श्रीकांत शिंदेचा काय तुम्ही सारख्या बातम्या लागतात त्याला त्याचा काही संबंध आहे उपमुख्यमंत्री त्याचा काही संबंध नाही तर मंत्री अरे तो हो त्यांनी सांगितलं बाबा मी कुठं याच्यामध्ये स्पर्धेमध्ये नाहीये तुम्ही आता मला वाटतं हे सगळं बंद केली पाहिजे चर्चा श्रीकांत शिंदे श्रीकांत शिंदे आता ते विरोधी पक्ष अडीच वर्ष एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे करतात अरे बाबा तुम्ही आता कशाला चिंता करता सगळं तुम्हाला सगळं कळेल तुम्हाला आम्हाला पदापेक्षा या राज्यातल्या जनतेला काय देणार आहोत याला आम्हाला महत्व द्यायचं अभी आपको अभी मैं क्या करना चाहिए मोदी जी साहब मोदी मोदी जी साल क्या बातचीत हुई आप मोदी को हमने लेके आपकी सब बात कैसे बताऊं मैं